ऐसे रहा, लेकिन हम 3-4 गो चौकी के में पानी कोई पर चढ़ जाई ना। चौकी बाया सुनी है कि राउर मोबाइल भी पानी में गिर गइल बटुए, तो दुखी हो खबर हुआ तो ना, उसे कौन दुखी नहीं, उनके नहीं देवे के बा। माने एकरा में कुछ सरकार के भी मदद बा। दीपावली के बाद हमनी के छठ पूजा तक पानी तो गंगा जी के बढ़ गई रहे, अभी घट गइल बाटे। अभी तो रुआ बढ़िया लागत हो कि पानी कम हो गई। पानी कम हो तो हमके दिक्कत हो गई। माने पानी बढ़ रहे तो माने टेंशन रहला, अब कम हो गई तो अब कैसन टेंशन पड़े। बाहर कहीं नहीं के जाए के, पंचायत के अंदर ही कोई करेगा व्यवस्था। पंचायत में बता कहे हम बाहर जाए। देखिए ये भी बहुत माने तगड़ा सोच बिया कि जो भी कार्य बिया, जो मान ली कि उद्योग सिल्वर जुबली मनावे के मतलब हमनी के लक्ष्य बा। और हम आज पहुंचल बानी धर्मावती नदी घाट पर, और हमारा जोरे जुड़ चुकल बानी यहाँ के बानी माननीय हरिनारायण पांडे जी, जो कि अभी मध्य विद्यालय परसिया में कार्यरत बानी। तो वहाँ से हमारा बात हुई धर्मावती नदी घाट के विषय पर, जो कि अभी 19 साल हो चुकल बाटे ई पूजा के कार्य करत। तो ई हम पूछब हम माननीय मास्टर साहब से कि आखिर ई पूजा होत रहल तो कौना उद्देश्य से ई पूजा के शुरुआत भइल। तो आई हमनी के बात कल जाओ और माननीय हरिनारायण मास्टर साहब से, जो कि अभी मध्य विद्यालय में यहाँ के अभी टीचर बानी। तो आई चल जाओ और माननीय महोदय जी से बात करावत है रुआ सबके। तो हरिनारायण पांडे जी, एकरा पहले रुआ से हमारा कब बार मुलाकात हो चुकल बटुए, और धर्मावती नदी पर हम बार बार आवत रही ना, आज भी हम पहुंचल बानी, जबकि हम पूरा वीडियो रुआ सबके देखौनी है। और आज जो पंडाल के पूरा कार्य पूर्ण हो चुकल बटुए, तो हम आज पहुंचल बानी फिर पुनः एक बेर। तो मास्टर साहब, जो कि 19 साल पूजा के हो गई, अभी हमारा पता चल कि 19 साल पूजा हो गई। अच्छा, 19 साल पूजा में का उतराव का चढ़ाव आयल, कौना उद्देश्य से रुआ सबके पूजा के कार्यक्रम ठन्नी, कुछ बताइए जी। सबसे पहले तो हम रउरा चैनल के आपन मिट्टी आपन भाषा के बहुत बहुत हृदय से हम आभार व्यक्त करतनी कि रउआ हमनी के पूजा के दूर दराज तक देखावे के काम करी नहीं जाए। तो सबसे पहले रउआ के आभार बा। रह गई उद्देश्य के बात, तो 2003 में प्राथमिक विद्यालय परसिया गांव के कुछ माननीय लोग मिल के और पूजा करे के प्रोग्राम ठानल लोग कि एगो हमनी के पूजा कइल जाओ। माने ओ समय में ई ना रहे कि माने कौन चीज के पूजा कइल। हाँ जी, पूजा जी, एगो पूजा कइल जाओ हमनियों के, जौन से समाज में एगो अच्छा संदेश जाओ। तो प्रस्ताव कई प्रकार के पूजा के, काली पूजा कइल जाओ, दुर्गा पूजा कइल जाओ, कई प्रकार के प्रस्ताव आई लोग के साथे। लेकिन अभी बगल में ही दुर्गा पूजा बहुत दिन से भरियार में होला, रुआ तो ओकरो कवर करी ना। तो हमनी के विचार आयल कि भाई बगल में दुर्गा पूजा होते बड़ुए, फिर वो झवलिया में दुर्गा पूजा होता, तो काहे ना हमनी के छठ पूजा के धर्मावती नदी घाट पर छठ पूजा के प्रोग्राम करी जाए, एक के दर्शनीय स्थल बनावल जाए। ई प्रोग्राम भइल। उद्देश्य एकर इहे रहे कि जौन युवा लोग हमनी के साथे रहल है शुरू से ही, वो लोग अपन मेहनत करस लोग, आ समाज में एगो अच्छा संदेश जाओ। पूजा के साथ साथ समाज सेवा भी करे के एलो में क्षमता आवे, काहे कि समाज सेवा बहुत जरूरी चीज जी। इहे उद्देश्य रहे। अच्छा, उ तब ई तब मान के चली कि पूजा करे के उद्देश्य हो गई। आखिर ई सोच के दे दिहलस कि कार बीच पानी में ही पंडाल के स्थापित कर लिए, भगवान भास्कर के बीच पानी में ही बैठाओ लिए, जबकि बहुत ही कठिनाई वाला काम बाटे। अभी हम कुछ दिन पहले आई रहनी है तो पानी बहुत ऊपर तक ले चढ़ रहा। वो स्थिति में एगो सदस्य पानी में घुस रहलन, तो उ निकलन, तो हम उनका से पूछा नहीं, कपार से एक हाथ ऊपर मास्टर साहब पानी रहे उस समय में। माने बहुत माने कठिन काम रहे। बाहर निकलला के बाद में लोग ई पूछे, चंदा बहुत सदस्य काटत रहलन, तो इहो बात लोग पूछे कि इन बार ये लोग से पंडाल ना बन पाई, ऐसे कि पानी यात्रा ना ज्यादा हो चुकल बटुए। तो आखिर पंडाल बनावे के ओ तरह के प्रस्ताव के रख दिहलस कि बीच पानी में ही रखल जा सकला, बाहर भी कार हो सकत रहे। आखिर के प्रस्ताव रखले रहे, उस समय के बात बताई जी। हमनी के साथे तो बहुत हमनी के साथे गार्जियन लोग जुड़ल रहे लो शुरू में, जिसे मुखलाल शर्मा जी रही, रामाशंकर पांडे जी रही, विद्यासागर पांडे जी रही, सारा लोग सपोर्ट करत रहे। हमनी के लइका बरोबर रही जाए। तो
हमनी के कहीं जैसे माने 19 साल पीछे के बात जी जी 2003 में ई बैठक भई रहे। हमनी के वो लोग कहत रहे लोग कि हमनी के छठिया पोखरा जाई न जाए, चाहे बीटा तरफ में जाई न जाए, चाहे बहुत जगह सूर्य भगवान के मूर्ति देखने जाए, लेकिन बनावट वाली जो मूर्ति रहे जो अस्थाई भी है वो कहीं बीच में देखले रहे लोग। लेकिन कहीं भी ऐसा वो लोग के नाल दिखाई दे रहे कि मतलब बीच में कहीं भी नदी के बीच में कहीं भी पूजा हाँ ना दिखाई दे रहे, कहीं देखले रहे लोग। तो ओकरा के एजा बीच में उतारे के प्रयास करी, बल्कि एजा हमनी के उतार दिहल जाए। तो चुनौती आयल कि भाई उतारल जी कैसे बहुत कठिन काम बा। तो जन जागरण युवा क्लब तो भाई पुराना क्लब है, एकरा में युवा लोग रहे लोग शुरू से ही बहुत लोग मिलिट्री में भर्ती हो गई लोग एजे काम करके माता जी के आशीर्वाद से। तो वो लोग में क्षमता रहे माने कि 60-70 गो से ऊपर नौजुवक जो उनकी जी लगभग समिति में काम करे वाला लगभग 40 से 50 लड़का अभी फौज में काम करता है। चाहे हम भी बानी, हम एगो शिक्षक बानी, माता जी की कृपा से ही मतलब कहीं ना कहीं से हमारा अच्छा ज्ञान मिलल। तो क्षमता वो लइकन में दिखाई दिखल, कुछ लोग वो लोग के क्षमता के परखल आ तब जाके सोचल कि ना ई काम हो सकेला एमे। इसे मुखलाल शर्मा जी रास्ता दिखा दिहल आ ओह तरीके के सब लोग करता आवे वाला पीढ़ी भी करी, तो हमनी के बल मिलल वो चीज से तब ही संभव है। अच्छा, पानी तो बढ़ गई रहे तो कार रुआ सबके वो तो वो समय में लागत रहे कि का होई कि ना होई, कैसन रुआ अंदर विचार आवत रहे? जी जी हमनी के जैसे ही दीपावली बीतेला तो हमनी के छठ पूजा समिति के बैठक होला। अब बैठक में का चुनौती बढ़ुए आ कैसे हमनी के काम करे के बढ़ुए कि अधिक से अधिक व्रती लोग के सेवा हमनी कर सके, ए पर हमनी के कमिटी जौन बिया हमेशा चर्चा करेले। अब की पर ऐसा हमनी के देखे के मिलल कि दोबारा गंगा मैया बढ़ गई आ दोबारा गंगा मैया बढ़ली तो सबके भाई चिंता हो गई कि भाई पानी इतना बढ़ गई तो कैसे हुई। तो बैठक में हमनी के बोलावेला लोग सपोर्ट खातिर। तो 2 गो विकल्प लौकल, एगो पुल विकल्प लौकल, एगो तो ई विकल्प अस्थाई, एगो ई विकल्प रहे। तो हमनी लेखा आदमी हमनी के कहने जे कि ओकरा के पुल के दूसरा विकल्प रखल जाओ आ पहला विकल्प गंगा मैया ना घटियन तो ओना के हाँ तो पुल पर रख दिहल जाई आ ना तो दूसर का विकल्प में एकरा के रख दिहल जाई। लेकिन लड़का इतना साहस दिहल कहले कि ना हमनी के जब रखब जा तो पानी के बीच में ही रखब जाए। तो ये लोग का हौसला बुलंद रहे, लेकिन चुनौती के स्वीकार कैल लो। लेकिन बाद में मतलब गंगा मैया कृपा घट गई, निराश पर आस के बांध हाँ निराशा के जौन रास्ता रहे ओकरा पर आस के बांध ई लइका बांध देले माने। ता देखी जो कि माने ऐसा समस्या आ गए उस समय में कि पानी बढ़ला के चलते, गंगा जी के बढ़ला के चलते लोग के निराश हो चुका रहे कि माने फिर पुनः ई पंडाल ना बन पाई। लेकिन जन जागरण युवा क्लब के सदस्य बाड़न वो लोग के हिम्मत के हम दाव देव और वो लोग के हम सलाम करतनी, आपन मिट्टी आपन भाषा वो लोग के सलाम करतिया। बहुत माने जी तोड़ मेहनत कई लोग ये ठंडा पानी में और पुनः वो जगह पर जहाँ भगवान भास्कर 19 साल से रखा ताड़न, सूर्य भगवान 19 साल से स्थापित होता वही जगह पर पिलो पुनः पंडाल के तैयार कई लोग और आज तैयार कई के ए पंडाल पर हमनी के बैठा दिले वालों, हमनी के बैठ के अभी हमनी के रुआ सबके सामने बातचीत कर रहा बनिका एजे भगवान भास्कर के मूर्ति रखी हन। तो राउर परिचय बता दी कुछ। हमारा सुरेश कुमार नाम पड़ी। हाँ, हम छठ पूजा में आज ले लगातार हम 10 बरस रह चुकल बनी। माने रहुआ 10 बरस में कार्य कर चुकल बनी। माने पुराने सदस्य बनी। पुराने सदस्य बनी। हम कहते कि जन जागरण युवा क्लब के जितना सदस्य बनी सब उनका साथे हमने के छठ पूजा में लागल बनी जा और ओरा साथे बनी जा। आए में जो मूर्ति हमके लखा ली एक हमनी के संगे रही न जाए मूर्ति रही जाए। अब की बार जो हमके छठ पूजा के मूर्ति रखे के रहल तब पानी थोड़ा रहल जो बढ़ रहल तो हमनी के संभव रहल कि थोड़ा पानी बढ़ल बड़ी कि मूर्ति हमनी के बुझाइल कि हमनी के ना रख पानी में। तो हमनी के थोड़ा प्रोग्राम भइल कि थोड़ा बांध बोन पर रखाई, मगर छठ मैया कृपा बटुए कि पानी थोड़ा कम करा दिहली कि हमनी के बीच में हर एक साल के भांति इस साल भी हमनी के ये बीच पंडाल में मूर्ति जैसे हर एक साल रखाली वैसे हमनी के रखा गई।
देखी यहाँ के भी माने पुरान सदस्य बानी, कुल इतिहास यहाँ के भी देखले बानी। 10 साल एगो समय होला। माननीय मास्टर साहब के तो बातें छोड़ दी, 19 साल बिता चुकल बानी ए सदस्य में। और हमरा बुझाता है कि अभी जो कि उन जो पुरान सदस्य रहल लोग, अभी उ लोग कार्य में बालो कि ना की सहायता बाहर से करेला लोग। जी देखी, भाग दौड़ के जिंदगी बा, वो लोग के मतलब जिम्मेवारी काफी आ गई बा और जिम्मेवारी के देखते हो, लेकिन सपोर्ट वहाँ सब आज भी हमनी के करी न जा। माने बाहर से सपोर्ट वहाँ से जीवन बन के हाँ, हाँ, बाहर से सपोर्ट करी न जा। और अब सपोर्ट के का कहीं जा, पूरे पंचायते सपोर्ट करे ले। और जितना भी लड़का फौज में बहाली बने, हम तो शुक्रगुजार बानी। हर साल हम तो इस मतलब छठ माई से हमेशा हम वो लोग खातिर आशीर्वाद मांगी ना जाए, आवे वाला पीढ़ी खातिर भी आशीर्वाद मांगेला कि यही तरी जौन बड़ो आशीर्वाद मिले। और कोनो भी क्षेत्र में रुआ सभे जाई जा सहयोग करी जा, सहयोग करे ला लो। लोग कहीं भी रही लो, बॉर्डर पर भी रही लो, चंदा के रूप में सहयोग करे ला लो। अब पूरा हमार जो वीडियो बटुए आपन मीठी आपन भाषा के पूरा रोचक से देखेला लोग। जो भी सैनिक बड़न, फौज में भर्ती बड़न, देश दराज में बड़न, दुबई तक ले हमार वीडियो लोग देखेला और कमेंट करेला। लोग कहेला, बार बार कमेंट करके कहत रहल कि छठ पूजा के रुआ वीडियो पूरा कवरेज करब, तो हम कवरेज करल बनी। अच्छा, ये एगो और लास्ट सवाल रही मास्टर साहब रुआ से कि अभी रुआ पंडाल के जब सारा कार्य हो गई बटे, तो एमे समय रुआ कैसे निकाल के लड़कन के सहायता कर दी ना? ऐसे कि रुआ अभी फिलहाल टीचर बानी, मास्टर बानी, एगो शिक्षक बानी, और लड़कन खातिर एगो गुरु बानी, तो कैसे समय निकाल के लड़कन के हेल्प कर? जी, एकरा में कुछ सरकार के भी मदद बा। हाँ। दीपावली के बाद हमनी के छठ पूजा तक छुट्टी मिल गई बा। अच्छा, माने छठ में हाँ, छुट्टी मिल गई बा। पहले हमनी के समय ज्यादा देते रहे आदमी, लेकिन कहने के मतलब थोड़ा गार्जियनशिप हो गई, फिर भी हमनी के थोड़ा सा भी समय दे दी ना जागर, तो लड़का लोग बहुत खुश रहे ला लो। छुट्टी मिल जाला, सरकार के द्वारा भी छुट्टी मिलले बड़ुए। बीच में भी 3 के बाद, 4 बजे के बाद, और फिर सुबह में जब खोजे ला लो। हाँ, उतना तो ना, लेकिन एगो माने सबसे बड़ रुआ एगो माने हेल्प हो जाला लड़कन के पास में रही ना था। जी जी, ये तो मन में इच्छा बा कि बहुत एकरा के और आगे तरीका से सपोर्ट मिले तो बहुत मतलब आगे बहुत अच्छा करे के मन में लालसा बा। और एक सिल्वर जुबली बहुत मतलब हमनी के इच्छा बड़ुए कि जब 25वां साल हुई तो बहुत अच्छा से माने धूमधाम से कर सिल्वर जुबली मनावे के मतलब हमनी के लक्ष्य बा। और एगो बात हम कहनी है, मतलब फौजी भाई लोग के नहीं, फौजी विदेश से जो प्राइवेट सेक्टर में होके उ चाहे सरकारी सेक्टर में होके सब चाहे शिक्षक गण मतलब प्रखंड के पंचायत के होकर सबके शुरू से ही सहयोग बात तबे हो सकेला। गाँव के आदमी या पहुँच जालन। जी, अभी तो मतलब ये तो धीरे धीरे फेमस होखल जाता है। बहुत लड़की लोग जौन बड़ुए जगह शादी हो गई बड़ुए, वो लोग पहले कहबो करला लोग कि फर्स्ट बार लड़की कहीं भी शादी होके जाले तो अपने गांव से ही छठ माता के व्रत उठावे ले। ये हमनी के परंपरा बा। तो मतलब बहुत एथी से लड़की लोग आके पहले छठ करेला लोग जावा, माने अगल बगल शादी हो गई बहू अपना ससुराल में चल बल तो उजा से आके भी हाँ बहुत रुचि से आके पहले तो छठ करे ला लो। एक बाद नुआओं से भी आवे ला लो छठ करे खातिर। और मतलब दूर दराज के हितई नतई के लोग के भी बोलावे ला लो आके हमारा के छठ कर, बहुत बढ़िया छठ होला। हाँ, दूर दूर से आवे ला लो। माने हमरा जहाँ से उम्मीद बा कि जब से पूजा होखे लागल उस समय से ई घाट के श्रद्धालु भक्त के अंदर में रुचि आ गई। और भगवान भास्कर के जो पंडाल रखा रहल बा एकरा के देखे खातिर अगल बगल से लोग जुटे शुरू कर दिया। तरवा के हम अभी एगो सदस्य बाड़न जो उनकी दिनों रात बहुत तगड़ा मेहनत कैलन और ये पानी में दिनों रात खड़त रहलन। एकरा पिछला साल भी रुआ के हम उनका से बात करौले हनी, उनका से जरूर रुआ के बात कराई। बहुत सदस्य बाड़न जो के वीडियो हम डालत रहनी है और सदस्य बालो जो कि काम में अभी लागल बा लोग, अभी काम चल रहा बटुए। लेकिन एगो सदस्य बाड़न जे कि अशोक पांडे नाम हटुए, उनका से जरूर हम रुआ के बात कराई और उनका से रुआ के जरूर हम भेंट मुलाकात कराई। ऐसे कि दिनों रात पानी में एकदम, पानी तो उनका खातिर बहुत ज़्यादा रहे, माने वहाँ के
कद हाइट के चलते बहुत पानी ज़्यादा रहे, लेकिन तब भी वो पानी में ई चौकी पर खड़ा होकर काम करवावत रहलन। तो हम चली उनका जरूर हम रुआ के भेंट करावत नहीं। 10 से लोग बा लोग जो कि देखी अभी भी इस समय में भी अपना कार्य में एकदम लागल बा लोग। देखी कोई के हाथ में कुछ बा तो कोई के हाथ में कुदाल बटुए। अभी समय माने ये लोग जो समय होला एक महत्व जाने ला लोग। कल ये लोग के फाइनल बना के दे देवे के बाटे, जो कि श्रद्धालु भक्त हन वो लोग के सेवा में ये लोग लागल बा लोग। अशोक पांडे जी से कहत रही है तो अशोक पांडे जी हमारा से भेंट हो गई बा। अशोक पांडे जी से से हम बात करावत नहीं। पानी तो गंगा जी के बढ़ गई रहे, अभी घट गई बाटे। अभी तो रुआ बढ़िया लागत हो कि पानी कम हो गई। पानी कम हो तो हमके दिक्कत हो गई। माने पानी बढ़ रहे तो माने टेंशन रहला, अब कम हो गई तो अब कैसन टेंशन पैदा हो गई। ज्यादा पानी घट गई, बहुत हमने माटी भरे के पड़ता। चौकी हमार पानी से ऊंचा हो गई हमने के माने हिसाब से, स्टेज के हिसाब से। तो ई पनिये में गाड़ दिल रहनी का चौकी पनिये में हमने एकदम डाउने में गोला नहीं कि घटत घटत ऊपर चल गई, लेकिन ओकरो से बेसी घट गई। तो रौरा हाइट से तो ज्यादा पानी रहला, कैसे रुआ? हमारा हाइट से बेसी रहला, लेकिन हम 3-4 गो चौकी के में बानी कोई पर चढ़ जाई ना। चौकी बाया सुनिए है कि राउर मोबाइल भी पानी में गिर गइल बाटे, तो दुखी हो खबर बा। तो ना उसे कौन दुखी नहीं कि उनके नहीं देवे के बा, माने छठी मैया के देवे के बटे। ऐसे कि 100 लोग कहत रहे कि अशोक पाड़ा के मोबाइल गिर गेलो। हमहू फोन कइले बानी, 5 बेर फोन कइले, लेकिन किनले रहनी दुर्गा पूजा का 1 महीना पहले। बेही में वो दिन गिर गेलो, रहनी ऊपर चौकी नीचे पलट गई। देखी बहुत माने ई सोचे वाली बात भी है। अशोक पांडे जी की हम कॉल कनी 3-4 बेर, तो इनकर मोबाइल स्विच ऑफ आइल। तो हम फोन कनी दूसरा भी, तो कहनी कि अशोक पांडे कहाँ बड़न जी, तो उ लोग बताओ लो कि मोबाइल उनकर पानी में गिर गेल। हमरा बहुत दुख भइल इस चीज के लेके, लेकिन मिल गई बा। अब मिलला के बावजूद मिस्त्री के अंगलू खराब हो गई बा, लेकिन मोबाइल में उतना पानी में मोबाइल मिल गई, जब कुछ अभी तक भुलाइल नहीं खे। माने उतना पानी में मोबाइल गिला रो सब खोज लिया ना। मिल गई, हाँ मिल गई। माने हमने के आरी काटने का इतना पतला आरी बा, इतना धार रहे, आरी भी गिर गई, आरी भी मिल गई रहे। अच्छा लड़का लोग रुआ जो पानी में कूद रहे करीब 12-13 लोग रहे, वो लोग के रुआ का कहल चाहता नहीं? हम लोग हमारा संगे बस वो लोग हम इशारा करी ना, बस मैं काम मुहे करे ला लो। माने रुआ खलसा खड़ा होकर करा ली ना, इशारा करी ना। अभी भी हम रुआ के देखनी है। रुआ कराओ तनी माटी भरवाओ तनी वो किनारा, अभी माटी भरा रहल बा। माटी भरा रहल बा, रास्ता वो किनारा पाकी बा बहुत सारा। अच्छा अभी का स्थिति बटुए? माने पंडाल के काल क्लियर करो आप एकदम फाइनल दे दे। अभी 11-12 बजे तक आज फाइनल है। देखी कहतन कि 11-12 बजे तक ले कार्य चली। और लाइट वाला बड़ा व्यवस्था सुंदर बनल बटुए। लाइट बिकुलाल के बा। अब बाजा भरियार अनिल चौधरी हवन। अच्छा ई माने अच्छा पंचायत के अंदर ही रुआ सब साटा हमने के बारी साटा ना करी जगह। जब लाइट बिकुलाल बाजा उनकर पहले बिकुलाल के बाजा रहा, बिकुलाल बाजा नहीं रहा, अब सुनील के बा, सुनील डीजे। अच्छा पंचायत से बाहर कहीं नहीं के जाए के, पंचायत के अंदर ही कोई करेगा व्यवस्था। पंचायत में बता कहे हम बाहर जाए। देखी ये भी बहुत माने तगड़ा सोच बिया कि जो भी कार्य बिया, जो मान ली कि उद्योग कार्य बिया, मान ली कोई बाजा रखले बा, कोई डीजे रखले बा, कोई लाइट के काम कर रहा बा, तो चंदा पंचायत के अंदर जे बटुए ओकरे कल जाओ। ऐसे कि जो पैसा बा, जो चंदा आ रहा बा, एजा 10 गांव से आवेला, तो 10 गांव के अंदर के ही कोई आदमी के वो कार्य हक में जाओ। तो ये सोच बहुत तगड़ा बिया। अशोक जी अभी का बचल बा रोड कार में? रोड कार में 2-4 लाइट बचल बा। हाँ जहाँ तक लाइट पूरा फुल नहीं है। फिर थोड़ा भरियार गांव तरफ 2-3 गली बा, इसमें लाइट उठ के थोड़ा काम बाकी बा। घाट पर भी लाइट के कुछ काम बाकी बा। पूजा के कार्य कब से चालू हुई? पूरा पूजा का 12 बजे स्टार्ट हो जाए कल दिन में। पूजा के कार्य कल 12 बजे से शुरुआत हो जाई। आपन मिट्टी आपन भाषा की जो भी सदस्य रही रुआ जोरे बना रही, और हम बस धर्मावती नदी से रुआ सबके लाइव तस्वीर दिखावत रहब। आपन मिट्टी आपन भाषा में एजे तक ले हम उमेश पांडे, कैमरा मैन रंजीत पांडे के साथ धर्मावती नदी घाट।